हमको जो मुँह ढाँक लो। हाँ। तब भी हमारा है। अच्छा, हाओ, हाओ। रुक जा, जितना कह दो अबे। हाँ। लो। भाई, कोई ना दिखाने लगी। हाँ। अबे बारे हैं बे। अबे झाड़ लेन दो तो। आओ। अब भाग वहाँ से। काय तैयारी लगो है? गड़ा कोटा बाई बब्बा आ रहा है। अच्छा, गड़ा कोटा बाई आया समधी जू। आओ। कब ना उनकी आवाज हुई? कब तो हमने फोन लगाओ तो कत्ते निकाल आए हैं। भाग, ते वहाँ बैठ जाओ। तो कर ले तैयारी, हम कछु बजा कर ले। रन दे, माँ तो जाएगा, एक काम कर, चाय बना दे। चाय जान दो, तो जब ही बनाए, अब ऐसे ठंडी ना हो जाए। पागल है का, अब जैसे चढ़ा दे, का दिक्कत है? आओ जा रहा है। तो हम बजा कहें ले आए? बजा हम कहें ले आ रहे हैं, तुम्हें तो तज्जाई का हुआ। हमारा सामान, सब्जी अब्जी, मूरा ऊरा लेके पत्ती। हाँ, ले आ, तो ले आए। हाँ। जिंदगी की राहों में रंजो गम के मेले हैं और हम। अरे, का बेटा? कौन लियो? तो दिया मम्मी है, दिया। हाओ बब्बा जी। हाओ, हाओ, हाओ। बाई, हाँ। बब्बा जी तुम्हारे लाने कछु ले आए हैं। का ले आए? देखो। हाँ, बता दी देखे। चड्डी? का पता बाई, तुम्हारे लाने ले आए होंगे बब्बा। बक, बक, पागला कौन को, मैं अपनी चाय बना लेवे, भी आ गए। काया ले आ जा। भागो बब्बा जी, हमारी जाए तो बसानी है जा। लो, लो, उठा लो, उठा लो। फट गई। अब तुम जाओ, चलो आगे, मैं फट गई हमारी जाए, तुमने पारो सो। पहले की फटी हुज्जे। नहीं फटी थी पहले। पा दे, फट गई। अब बा फट गई हमारी जाकन, सो पैसा दे, वहाँ से लो आवे हाँ। पा दे से फट गई जा। हाँ। लो फिर चल जे। अरे हाँ, हाँ, पैसा दो। पैसा मैं सड़ियाँ लोक लोक न कहेगा हम लोग। हाँ। बता दी हमने। पैसा दो तुम तो। अभी का तमाशा एक दा दे तो पाँच कसो। बहुत है। बहुत। दे पैसा। काय की पैसा? बाई! हल्ला नहीं करने आऊ। अरे, राम, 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 अरे, समधी। राम पहुँचे। बिराजो। चले जा तुम भीतर, हैं? गच्चा की कह दिए, भाई से। चले जाओ, हैं? चले जाओ। और का है जी तो? और समधी बढ़िया है। का कैसो है वो किसानी को माहौल? हाँ, बस सब बढ़िया ही है। वो समधन कहाँ गई? भाई, बिनी चाय बनाई, चाय। हैं? चाय। हाँ, चाय। हाँ। चाय बना रही है। हैं? भाई, पानी ले आइए टकला। पानी तो पे पकाओ। अच्छा, पे पकाओ। हाँ। हाँ, तो सही है। तो चाय मंगवाएं? जी। आओ समधन। राम राम पहुँचे, राम राम, राम राम। कहाँ गए थे? तो पता नहीं गए थे। अच्छा, हाओ, हाओ, हाओ। तो फिर चाय मंगवा हमें? मंगवा लो, समधन के हाथ में। हाँ, हाँ, हाँ। हाओ। हाँ। ओका बता, मंगवाबो जरूरी है तो। हाँ। का बस यहाँ पर रही क्या तुम्हें? हाँ, नहीं पर रही बात हो। भैया, सुबह के देखो, खाद पी जाते हैं, सुबह डकवा लेत पछो। अच्छा, ऐसा है। हाओ। ठीक है जी, तो चाय ले आ रहे। तुम काहे परेशान होत सो, अब समधनी से मंगवा दो। हाँ, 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 वैसी कहा। हाँ, कह दो तो। हाँ, ले आ रहा है बाई। हाँ। चाय तो दे यार। हम जे देबे, तुम देओ, पागल हो का? वो तनक उनसे कछु, तनक मुँह पे कछु डाले, मैं तनक ओते जी के दे तक जाने। हम के आवे बाई? हाँ, हम चाय दे, उतना ही के यार। का लेके चाय बन गई? आई जात, आई जात। चाय अपन लेट भए जात, अब देखो। आ तो गई, आ तो गई। हाँ, हाँ, हाँ। चले जी। पी गयो, पी गयो। हाँ, हाँ। हाँ। जा कह रहे, बाई इतना कड़ने हैं, सो कह दो कि मूड़ ढाक ले। ढाक दिए, ढाक दिए। मूड़ काहे ढाकने सो? हलो मर्यादा है, अब का पता आप ही के जमाने की तो मर्यादा है। हैं? अरे तो का कर रहा? रुक जा रे। का? इसे ढाक दे। अच्छा, चड्डी से। मूड़ ढाक लो, मूड़। और रपाटा से कीने घा लेते। अरे, लेओ, लेओ, लेओ। ये वो बसा जा पदीसी। दादा, चलो तो जाते नाक मुँह। पदीसी बसात आ जा, जल्दी कर जाओ, कह दो। हाँ, हाँ। आओ। कई कोई जो मार जा रपाटा से। अबे भी जुआनी चढ़ी है यार समधन, हाँ। कौन लग गए सब जने हो? समधी जू, ओ समधी जू, कौन भाग गए? कौन भाग गए थे? का? जा कही, अया जे रपाटा से काहे माई हमें तुमने? हमने माई? जाने जा ऐसी डवा गए थे मूड़ पे, कोने ऐसा ऐसा कह दो, तबला सो बजा दे। देखियो, मों तो ढाकने ही आओ ने करने हतो सो। देखो, जब करी नहीं ना, और जब हमने मों गेलो, जब करी है ऐसी। हम का जाने देखो। हम आओ तो तुम्हारी नहीं है। हमने कहा मानने तो है, तुम बताओ। हाँ, ताजे, हमें लजे हमारे हाथ बजाते नहीं। हम तो अब्बई अब्बई आए। अब भाग तो गए थे अब है। हाँ, इतना काम तो का की लो। अच्छा, सो अच्छा। चले गए। पापा, हम जो हैं स्कूल, 2 बज गए। हाँ, चले जाओ, चले जाओ। जा कही, तो वो तो दवाई डलने खेत पे, कुआला में, तुम चले जाओ ते। हाँ, तो तुम इते रह गए इन लोग। हाँ, हम तो भैंसन पानी पिबाए हैं। हाँ, पिगाया, पिगाया, हम चले बैठे हैं, कछु नहीं है। हाँ। बिराजी रह गए जुए। हाँ, बिल्कुल, बिल देखो तो। तुमने मुँह की बात छीन ली। इतना काम। हाओ, हाओ, काम तो करने ही आओ, देखो। दो टंकी की दवाई है, तो आके बे यार, हम पानी पिबा के आ जाइए। हाओ, हाओ, हाओ। चलिए, ठीक है जी। भग तो सबरे गए यार। और जो समधन आ जाती तो कितना अच्छा न रहतो। अब अज्जा है मुँह का गप्पे घालवे को। ए, सुनो तो। ए, सुनो तो। समधी जू, जो का कर रहे तुम? उनको घाय को ही है। अरे सो। ना तो। अरे तो हमें छुगो ना। ये अब देखो जमानो आ गया ऐसो। हम काय के लिए नहीं आते तो आते रोज है। एक के लिए नहीं आते। तुम एक के लिए नहीं आओ सो। पवनैया, आ ना बैठी था। अरे नहीं, हमें काम करना, हमें छुगो ना, ठीक है? तो बात है, उन्हें दो चार बातें। हमें नहीं करने तुमसे बातें। अरे तुम तो ऐसे डरा नहीं जैसे हमारे हाथ में कांटे लगे हुए हैं। अभी इन्हें को समझाए कि समधी क्या मुझसे ना छुपे, लेकिन इन्हें को समझाए। हैं? देखो समधी, समधी साहब, ऐसे हो जाओ, हमें काम करने। बैठो तो, कूड़े। हमें बैठने नहीं है। सुनो तो, अरे ऐसे बैठ तो जाओ, ऐसो। देखो तुम लोकल, अब जो का है, हाँ, जो डाला जो घूंघटा। हम ना तुम्हारी इज्जत कर रहे, ठीक है? फिर इज्जत ना करे, तुम ही कज्जो हो के। ए, भाई में गई, इज्जत में इज्जत को का है? हैं? अरे तो दूर है ना। अच्छा, तुम अब खड़ी मंगा सी, तुम तो होनी जैसे असार के सब मिदावा से वो नहीं लगाते ऐसो, ऐसो। अच्छा, जो समझ लो, घरे को नहीं है, देखो समधी साहब, जू, भाग जाओ इधर से। और तबीयत सब ठीक है? हमारी तबीयत खराब हो गई, खराब हो गई। हाँ, होन लगत ना, तना के तबीयत खराब तो तना मनक तो होती है, महीना खान में का आदमी। हमारी नहीं है। सही हो बे? हम तो सही हैं। चलो ठीक है, तो हमारे जान है कि तबीयत। जो हो गई लो। अरे तुम, वो समझा भगवान ने, वो ना समझाए। तुम समझो तुम। मैं यहाँ रहो ना। तुम समझत नहीं। देखो, हमें काम करना, ठीक है? बैठ तो जाओ, बैठ तो जाओ। बैठ, तुम तो बिल्कुल ऐसे डराई देखो तो। देखो, मैं यहाँ रहो, हमें काम करने। हाँ, तुम शकुंतला की सुन लो, शकुंतला कत्ती कि मम्मी की है खबर लेता, जो सुबह हम बैठ गए, का हाँ, हमने सुन ली, शकुंतला ने कही, हमने सुन ली, लेकिन मैं तो यहाँ रहो। का चुइयां जम रही हो तुम्हारे हाथ में? का हो? क्या कही? देखो तो का झुमका आए है। अरे हमने कही कि छुओ ना हमें। छुए में का होत? अरे। वो टकला लो, मैं को आज जाने कौन चलोगा? हैं? स्कूल का, स्कूल तो बिल्कुल ही है। अरे भी नहीं, मैं तो सुन ली सब। और जा कही, हाँ। और बस तुम्हारी, सुन तो लो शकुंतला के बारे में। ए, और तुम्हारी हमारी शकुंतला। तुम्हारी, तुम तो बिल्कुल समझती नहीं हमें कछु। तुम नहीं समझ रहे, तुम बहुत गलत कर रहे। अब बात नहीं कर रहा, बात में का है? बातें कर रहे, दूर करो ना, झिक्के का बैठ रहे। तो मैं होत, कछु नहीं होत। ये स्वभाव होता है, तुम्हारे लाने हम आए हैं। बच गए। बड़ो बीड़ के समधी है रे, जो तो घर में आज को नहीं है, सो बता लो, मजाक की बातें कर रहा हूँ मैं, बिटिया को ससुर है, कैसे समझाए हैं। बच गए तो बहुत है। मैं ना पूरी उल्टी सांस चलने लगी, तना को बैठी रहती तो का हार्ट अटैक भी आ सकत तो। अरे राम भैया। आज जब पदास वो लग रही तेज। पिबे का पानी? हाँ, हाँ जू, पिब नहीं का, पिब आया है। हाँ, बैठो, बैठो। समधी जू, अगर आपको समय होगा होवे, चलो तो बात आओ नहीं आ रहा है। हाँ, हाँ जू, अब ये सोए का उस समय तो 1-2 मिनट में आउती रात, कौन लो तुम लवा दो हमें, एक ही कच्ची दिक्कत नहीं है। और हाँ, हाँ जू, तुम एक काम करो, मुंह ढाक लो। हैं? तब भी हमारा है। अच्छा, हाओ, हाओ। रुक जा, जितना कह दो अबे। हाँ। लो। हाँ, आ जाओ, आ जाओ, ले जाओ। तो पानी भी आई। अरे कछु नइयां, कछु नइयां। देखो समधी जू, अब बोलो जू। वो तो भग गई। जाओ, चलेंगे, चलेंगे। उगेल लेबे हम। हाँ, उगेल लो, उगेल लो। जा कही। बता जू। वो तो थोड़ी रुकावट हो सकत का। देखो पता जब करने, करने ही है। हैं? चलो तुम बाहर घुमा ले, ना वाले का, हाँ। आओ, चलो, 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 उठो। टेल्लू तो है। का बात कह रहा आप? हाँ, उन्हें कही टेल्लू, बे तो सुख पा देती, संगे उन्हें लुवा लो। हमको तो पेट खराब है। हाँ, निपट जाउते सो इकट्ठो सही रहा तो, टेल्लू, टेल्लू। हाँ, हाँ जी, वो पता लुवा ले है। चल रहा मैं। अच्छा, हाँ। अच्छा। ठीक है जी, चलो। चलो, सो अब का कर, जाने ही है। तने को सही आनंद सा मिल गा तना के पेट, हाँ। हाँ जी, जा कह रहे। हाँ, बोलो। ये तो ठंड सी हुई है। हाँ, हाँ। तो हम नक्कू उठा के आए हैं। तनक अपने का चले। हाँ, हाँ, चले जा, चले जा, कछु दिक्कत नहीं है। बिल्कुल, हम तो टेम ना लग जा, लेकिन बिलास में लेता जो। लग जा, टेम लग जा, सो लग जा। कछु नहीं है। हम तो अभी बैठे हैं। हाँ जी। का हो रहा? ओ समधी, तुम्हें शर्म नहीं लगा कछु? अब देखो, तुम फिर बस वही नाटक करने लगी। जो मोय तो उगेल लो। काय के लाने उगेल लो? देखो, तुमने बिल्कुल तन तन बस गुस। अब वो तो जैसा तुम कहा सो वैसी हम कहे थे। पदार्थ तो लगाती हो, देखो। इन्हें को समझाएगा, मोय तो लेके पुणे पा दे आओ तो धोखे में। हैं? हैं? कछु नहीं। हम धोवा दे था, देखो तो तुम ऐसी बात करने लगा। अरे हम धो ले हम। सुनो तो। का सुनो? आओ तो, उठो तो। अरे हमारा हाथ खराब है, हमें धोनी है। बर्तन धोते हमने। समधी जी आ जात। तो समधी जी आ जा, सो का हो गई? भाई खांसन लगी। ए भगवान, इन समधी जी हैं शर्म नहीं लगत, कुछ सुने तो का कहे, जाने इनको दिमाग कहाँ घुमात रहते हैं। हाँ, बिला ले रहे आप। अरे हमने सोची कि अब तुम आ जाते, फिर बैठते। अभी तक को है, देखो अब बैठबे के लाने, बला को है नहीं ना। हाँ, हाँ। हाँ, तो उनके संग बैठ लेते। चलो जी, तो आओ, तो ठंड सी लग रही। हाँ, सो चलो, सो देखो, जैसी तुम जैसी हम। हाँ, आओ। चलो, सो ताप लूँ, है, बाहर कहीं आगी। हाँ, हाँ, हाँ।